ॾहें सवाल जो जवाब आहे तो चयो आहे 10 शयूं जन जहिड़ी यारी शइ न आहे से छा आहे। असल में मसइलो हीअ आहे त जेकॾहिं को उमिरो ऐं हज गॾु अदा कंदो आहे त पहिरीं उमिरो उन खां बाद में हज, उन जे मथां क़ुर्बानी लाज़िम थी पवंदी आहे। पर जेकॾहिं हू क़ुर्बानी नथो करे सघे, हुन जो हाल ग़रीबी आहे, त अहिड़े शख़्स जे लाइ क़ुर पाक सहूलत कई आहे त तूं 3 रोज़ा अयामुल हज में रख ऐं 7 रोज़ा वापसि अची पंहिंजे घर रख। इहे 10 रोज़ा आहिनि। हाणे हे पुछे थो त 10 शयूं कहिड़ियूं जन जहिड़ी यारी शइ न आहे। हीउ जवाबु थो ॾे फसियामु सलासत अय्यामिन फिल हज व सबअतिन इज़ा रजअतुम तिल्का शरतुन कामिलह। इहे 10 शयूं, इहे 10 रोज़ा आहिनि जंहिं जहिड़ी यारी शइ आहे ई कान का। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व बारिक वसल्लम। 11 सवाल में न पुछो आहे त 12 महीना 12 शयूं ॿुधायो जन जहिड़ी का बि शइ न आहे। 12 शयूं ॿुधायो जन जहिड़ी का बि शइ न आहे। जवाब थो ॾे इन इद्दत शुहूर इंदल्लाहि 12 शहरन फी किताबिल्लाह। 12 शयूं जन जहिड़ी का बि ॿी शइ कान्हे का। 12 महीना आहिनि जन जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कलाम मजीद में ज़िक्र फरमायो आहे त तव्हां इन महीननि जे ज़रिए पंहिंजी मुंदूं मौसमूं शुमार कंदा हो। 13हों सवाल हिन शख़्स कयो हो, 12हों सवाल हिन शख़्स जो कयो हो त 13 ॼणा ॿुधायो, उहे 13 ॼणा कहिड़ा आहिनि। सवालनि में मुग़ालतो त कोन थियो आहे न। 11 सवाल थी विया, हाणे 12हों सवाल आहे। 12हें सवाल में छा त 13 ॼणा ॿुधायो, 13 कहिड़ा। अल्लाह ताला जल जलालहु मन वालू कलाम पाक में हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जो किस्सो ज़िक्र कयो आहे। अल्लाह जो नबी फरमाए थो इन्नी रअयतु अहद अशर कौकबन वश्शम्स वल कमर रअयतुहुम ली साजिदीन। यूसुफ अलैहिस्सलाम पंहिंजे वालिद खे चयो साईं बाबा मूं ख्वाब लधो आहे त 11 सितारा सिज ऐं चंड 11 ऐं 2 थिया 13 इहे मूंखे सजदो करे रहिया आहिनि। याकूब अलैहिस्सलाम फरमाया या बुनय्य ला तक़सुस रुअयाक अला इख्वतिक फयकीदू लक कैदा। भाइरनि खे इहा ॻाल्हि न ॿुधाइजां, तुंहिंजे लाइ सिट सिटींदा, साज़िश कंदा। किसो याकूब यूसुफ अलैहिस्सलाम जो लंबो तफ़सीली आहे। आख़िरकार अल्लाह ताला हो ख्वाब सचो कयो। अगरचे यूसुफ अलैहिस्सलाम खे खूह में फिटो कयूं, विकामी वियो, मिस्र में जेल में पियो, वरी बादशाह थियो, वरी बादशाही खां पोइ वापसि आयो त उन ख्वाब जो ताबीर थियो। उहे 11 भाउर, 12 पीउ ऐं 13 संदसि मासी, छो त माउ संदसि वफ़ात करे वई। अल्लाह पाक जल जलालहु अमन वालो ख्वाब सचो करायो जो यूसुफ अलैहिस्सलाम तख़्त ते वेठो, 13 उनखे सजदो ताज़ीम जो कयो। सुवाल हो त 13 कहिड़ा आहिनि? चई उहे 13 उहे आहे जन यूसुफ अलैहिस्सलाम खे सजदो कयो। मुंहिंजा अदा उन खां पोइ 14 सुवाल आहे, उहा क़ौम कहिड़ी आहे जंहिं कूड़ ॻाल्हायो पर कूड़ ॻाल्हाइण जे बावजूद बि जन्नत में वेंदा। न जो जवाब ई आहे त उहा कूड़ी क़ौम जेका जन्नत में वेंदी से यूसुफ अलैहिस्सलाम जा भाउ रहा जन याकूब अलैहिस्सलाम सां कूड़ ॻाल्हायो हो। ओ बाबा अकल हुज़ेबो, असांजे भाउ खे बगड़ खाई वियो आहे, हालांकि पाण खूह में फिटो करे आया हा, बगड़ कोन खाधो हो पर कूड़ ॻाल्हायूं। पर वरी तौबा ताब थिया, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात राज़ी थियो, उनखे वरी जन्नत नसीब फरमायईं। हिन सुवाल जो जवाब आहे त कूड़ ॻाल्हाइण वारी क़ौम कूड़ ॻाल्हाइण जे बावजूद बि जन्नत में वेंदासीं यूसुफ अलैहिस्सलाम जा भाउ रहनि। 14 सवाल तो कयो त जंहिं क़ौम सच खे मञियो पर सच मञण जे बावजूद बि दोज़ख में वेंदी, आहे क़ौम कहिड़ी आहे? इन जो जवाब इहा त सच खे मञींदड़ क़ौम उहा दोज़ख में जेका वेंदी उहे यहूदी ऐं नसारा आहिनि। कीअं? हुननि मूसा ईसा खे अल्लाह जो सचो नबी मञियो पे, यानी सच मञूं। हज़रत मूसा बि सचो आहे, हज़रत ईसा बि सचो आहे, ॿिन्ही नबियुनि खे सच मञूं। सच मञण जे बावजूद पर रसूलुल्लाह ते ईमान कोन आंदऊं, इन जे करे दोज़ख में वेंदा। माना क़ौम अहिड़ी जंहिं सच त ॻाल्हायो पर सच ॻाल्हाइण जे बावजूद दोज़ख में वेंदा। माना कीअं? हुन नबियुनि खे अॻियनि खे सचो चयो पर रसूलुल्लाह खे सचो कोन चयो, इन जे करे हुनजो सच कम वारो कोन थियो। दुरूद बुलंद आवाज़ पढ़ंदा रहो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। 15 सवाल हुन सवाल कयो त जिस्म में रूह कहिड़े हंधि रहंदो आहे, उन जी जाइ ॿुधायो।
अल्लाह जे बाने हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह फरमायो त रूह जे रहण जी जाइ जिस्म में कन जे भर सां आहे। कन जे भर में ख़ासि मक़ाम आहे जंहिं जाइ ते रूह रहंदो आहे। अल्लाह तबारक व तआला जल जलालु मन वालू रूह जो तालुक़ सॼे जिस्म सां कयो आहे, पर हुन जे रहण जी ख़ासि जॻह जेका आहे सा कन जे भर में आहे। 16 सुवाल आहे, तो चयो ज़ारियात ज़रवन छाखे चइजे? इन जो जवाब ही आहे त भलियूं भलियूं हवाऊं जेके चइनी तरफ़नि खां घुलंदियूं आहिनि इन्हनि खे अल्लाह जे पाक ज़ात में पाक कलाम में ज़ारियात ज़रवन चयो वियो आहे। तो सवाल 17 कयो त हामिलात वक़रन छाखे चइजे? इन जी माना छा आहे? हामिलात वक़रन मंझां मुराद ककर आहिनि। ककर जेके बारिश खणी ईंदा आहिनि ऐं मुल्क जे मथां वसाईंदा आहिनि। तो सवाल कयो अरिड़हों त जारियात युसरन छा आहिनि? इन जो जवाब इहा त जारियात युसरन मंझां ॿेड़ियूं आहिनि जेके माण्हुनि जा भार खणंदियूं आहिनि। माण्हू आसानी सां पंहिंजा भार खणी परे परे मक़ामात ते समुंडनि दरियाहनि जो सफ़र कंदा आहिनि। तो 19 सवाल कयो त मुक़स्सिमात अमरन केरु आहिनि? उन जो जवाब आहे मुक़स्सिमात अमरन माना अल्लाह जे मामलात खे तक़सीम करण वारा उहे मलाइक सॻोरा आहिनि जेके तक़सीमूं कंदा आहिनि। सलाह शरीफ बुलंद आवाज़ सां मुंहिंजे प्यारे हबीब दे। वरी ॿियो दफ़ो सलाद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। 20 तो सवाल ही कयो आहे त बिना रूह जे उहा कहिड़ी शइ आहे जेका साहु खणंदी आहे? शइ आहे साहु खणे थी, रूह कोन्हे। उन जो जवाब ही आहे उहा ज़मीन आहे। हदीसुनि में ईंदो आहे 2 दफ़ा साहु खणंदी आहे, हिकिड़ो दफ़ो सियारे जे मुंद में, ॿियो उन्हारे जे मुंद में। उन खां पोइ 21 सुवाल आहे त 14 बेजान शयूं कहिड़ियूं हुयूं? यानी जानदार बि न आहिनि, रब करीम सां ॻाल्हायो हुयऊं। उहे 14 शयूं कहिड़ियूं आहिनि? उन जो अल्लाह जे बाने जवाबु ॾिनो उहे 7 ज़मीनूं ऐं 7 आसमान हा। अल्लाह ताला जो क़ुरान थो फरमाए फ़क़ाल लहा वलिल अर्दि तिया तौअन औ करहा क़ालता अतैना ताइईन। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात 7 ज़मीननि ऐं 7 आसमान खे फरमायो त ऐं ज़मीनो ऐं आसमानो अवां मजबूरी या ख़ुशी ॿिन्ही हालतुनि में मां अल्लाह जी फर्मा बरदारी कयो। त ॿिन्ही जवाब ॾिनो, रब सां ॻाल्हायूं, अतैना ताइन, मौला असां तुंहिंजी ताबेदारी करण लाइ तयारु आहियूं। सवाल में त 14 शयूं बेजान कहिड़ियूं आहिनि जन अल्लाह सां कलाम कयो? उहे 7 ज़मीनूं 7 आसमान हा। 22 सुवाल आहे उहा कहिड़ी क़बर हुई जेका क़बर वारे खे खणी हलंदी रही? आहे क़बर, क़बर में हमराह हुआ पर उनखे क़बर खयो घुमंदी वते। जवाब न जो इहो आहे उहा क़बर मां मुराद मच्छी आहे। कहिड़ी मच्छी? जेका यूनुस अलैहिस्सलाम जो हुनजे पेट में वियो हो। गोया मच्छीअ जो पेट यूनुस अलैहिस्सलाम जे लाइ क़बर हो, क़बर जे अंदरि हुयो, पर मच्छी समुंड जो सैर कंदी घुमंदी पे वती। 23 सुवाल आहे उहो पाणी कहिड़ो आहे जेको न आसमान जो हो न को ज़मीन जो हो? जवाब मिलियो 23 सुवाल जो जवाब इहा त उहो पाणी आसमान जो बि न हो, ज़मीन जो बि न हो। हज़रत बीबी बल्कीस रज़ी अल्लाह ताला अन्हा घोड़नि जो पघर शीशे में गॾु करे सुलेमान अलैहिस्सलाम ॾांहुं मोकिलियो हो। अल्लाह जे नबी खे चई न को ज़मीन जो आहे न को आसमान जो आहे, ॿुधाए ख़ुदा जो नबी ॿुधायो त घोड़नि जो पघर मूं ॾांहुं मोकिलियो थी। 24 सुवाल आहे 4 शयूं ॿुधायो जेके न जिन्ननि मां पैदा थियूं, न इंसाननि मां पैदा थियूं, न पीउ जे पुठी मां पैदा थियूं, न को माउ जे पेट मां पैदा थियूं। आहिनि 4 शयूं, पर उहे कहिड़ियूं आहिनि? जवाब मिलियो 4 शयूं ही आहिनि जेके न को जिन्ननि मां पैदा थियूं, न को इंसाननि मां पैदा थियूं, न को पीउ जे पुठीअ मां पैदा थियूं, न को माउ जे पुठीअ मां। पहिरीं शइ आहे इस्माइल अलैहिस्सलाम जो घेटो, 2 नंबर में साल अलैहिस्सलाम जी ॾाची, 3 नंबर में हज़रत आदम अलैहिस्सलाम, 4 नंबर में बीबी हवा। ये अहिड़ियूं शयूं आहिनि 4 जेके न जिन्ननि मां पैदा थियूं, न इंसाननि मां, न पीउ जे पुठीअ मां, न माउ जे पेट मां। उन खां पोइ 25 सुवाल आहे ज़मीन ते पहिरों पहिरों कंहिंजो रतु हारियो वियो? जवाब चई त पहिरों पहिरों रतु हाबील जो हारियो वियो। छाजे करे? त हाबील खे पंहिंजे सॻे भाउ काबील हसद जे करे क़त्ल कयो हो। 26 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंखे ख़ुदा ताला ख़ल्क़े वरी पोइ ख़रीद पाण कयो? ख़ालिक बि पाण, ख़रीदण वारो बि पाण। उन जो जवाब आहे अल्लाह पाक मोमिन जी जान पैदा कई आहे, पैदा करे वरी ख़रीदार पाण बणियो आहे। इन्नल्लाह अश्तरा मिनल मुमिनीन अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नह
ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात फरमाए तो मां रब करीम मोमिननि सां वापार कयो आहे जो उन्हनि खां मूं ख़रीद कयो आहे सदुनि जान खे ऐं मालनि खे उन्हनि जे एवज़ में मां रब 27 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ुदा पाण ख़ालिक़ आहे पर ख़ालिक़ हुजण जे बावजूद ख़ुदा ताला हुनखे अज़ीम चयो आहे। इन जो जवाब ई आहे त ख़ुदा तबारक व ताला मकर खे अज़ीम चयो आहे इन कैदकुन अज़ीम ऐं औरतुओ तव्हांजो मकर तमामु वॾो आहे। बाननि जे अफ़आलनि जो ख़ालिक़ ख़ुदा हूंदो आहे पर अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन बाननि औरतुनि जे मकर खे अज़ीम सॼो आहे। जवाब अची वियो। 28 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक़ ख़ुदा आहे पर उनखे अल्लाह ताला ज़बून बि चयो आहे कमज़ोर बि चयो आहे हालांकि ख़ालिक़ पाण आहे। जवाब इहो आहे अल्लाह ताला फरमाए थो इन औहनल बुयूत लबैतुल अनकबूत रब पाक जल जलालु मन वालू कोरियड़े तांजेड़ो नंढड़ो हिकिड़ो जानवर आहे उनजो ख़ालिक़ बि पाण आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हुनजे घर खे हुनजे तानीअ खे तमामु कमज़ोर ऐं ज़बून घर सॼो आहे। जवाब अची वियो। 29 सुवाल आवाज़नि में बुछड़ो आवाज़ कंहिंजो आहे जवाब नहीं आवाज़नि में बुछड़ो आवाज़ गॾह जो आहे इन अनकरल अस्वात लसौतुल हमीर। 30 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक़ पाण अल्लाह आहे ख़लकण खां पोइ वरी पुछा वरी ॿिए खां पियो पाण करे जवाब न ॾियो आहे उहा हज़रत मूसा जी लठिया पुछेसि पियो अमा तिल्क बियमीन कया मूसा हालांकि हर शइ जो ख़ालिक़ लठ जो ख़ालिक़ बि रब आहे पर वरी पुछे पियो मूसा इहो तुंहिंजे हथ में छा आहे। मूसा जवाब ॾिनो लठिया टेक ॾींदो आहियां पापड़ छाणींदो आहियां बकरियूं चारींदो आहियां। इन सुवाल में हिकमत आहे सुवाल ला इल्मी जे लाइ कोन हूंदो आहे इल्म जे बावजूद बि सुवाल कयो वेंदो आहे ख़ुदा ताला पंहिंजे हिकमतुनि खे पाण ॼाणंदो आहे। 31 सुवाल आहे भलियूं औरतूं कहिड़ियूं आहिनि जवाब मिलियो भलियूं औरतूं पहिरीं बीबी फातिमत ज़हरा 2 नंबर में ख़दीजतुल कुबरा 3 नंबर में आयशा सिद्दीक़ा 4 नंबर में हज़रत बीबी मरियम ऐं 5 नंबर में हज़रत बीबी हवा। 32 सुवाल आहे भला बहर कहिड़ा आहिनि यानी दरिया भला कहिड़ा आहिनि चई भला बहर पहिरों बहर सैहून आहे जंहिंखे असां पंहिंजे ज़ुबान में महरान चऊं था सिंधु दरिया ॾिसो अल्लाह जे बाने ज़िक्र कयो आहे। उन खां पोइ 2 नंबर में जयहून आहे जयहून बल्ख जे मुल्क में आहे। 3 नंबर में दजलो आहे जेको बगदाद में वहंदो आहे। 4 नंबर में फुरात आहे जेका कूफे में वहंदी आहे। 6 नंबर में नील नदी आहे जेका मिस्र जे शहर में वहंदी आहे। अल्लाह जो बानो थो चवे 5 ई बहर भला आहिनि। 33 सुवाल आहे भला वहट कहिड़ा जवाब भला वहट घोड़ा। 34 सुवाल जबलनि में भलो जबल कहिड़ो चई तूर सीना। 35 सुवाल महीननि में भलो कहिड़ो महीनो चई शहरु रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरआन। सभिनी महीननि में भलो महीनो रमज़ान जो आहे जंहिंमें क़ुरान लथो आहे। 36 सुवाल रातनि में भली रात कहिड़ी आहे जवाब भली रातनि में रात लैलतुल क़द्र इन्ना अनज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ शहर जेका 1000 महीननि खां भली रात आहे। उन खां पोइ 37 सुवाल आहे ताम छा खे चइजे जेतो ताम सूर फूकण वारे वक़्त में क़यामत जो नालो आहे। उन खां पोइ वरी ॿियो सुवाल आहे 38 वणु कहिड़ो आहे जंहिंमें 12 डार हर डार में 30 डारियूं हर डारीअ में 5 गुल उन गुलनि जो नमूनो ही आहे जो 3 सदाई छांव में 2 सदाई उस में तीअं दा इहो वणु जंहिंमें 12 डार सो वणु साल आहे 12 डार 12 महीना हर डार में 30 डारियूं 30 ॾींहं हर डारी में 5 गुल 5 नमाज़ूं 2 सदाई उस में 2 पहरी 3 पहरी 3 सदाई छांव में सांझी सोमहणी ऐं फजर। सलाह शरीफ बुलंद आवाज़ अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मौलाना मुहम्मद व आलिहि वसल्लम। 39 सुवाल उहा कहिड़ी शइ आहे जंहिं ते तवाफ़ फ़र्ज़ बि कोन हो ऐं हुई बि बिना रूह जे पर काबे जो तवाफ़ कयईं। जवाब मिलियो उहा बिना रूह वारी शइ हज़रत नूह नबीअ जी ॿेड़ी ही अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो नबी जॾहिं तूफ़ान ते वियो आहे हेठि लथो आहे त ॿेड़ी अल्लाह जे नबीअ जी बैतुल्लाह जा 7 दफ़ा भेरो तवाफ़ करे छॾियो 7 चकर ॿेड़ी काटिया हालांकि उहा बिना रूह जे बि आहे ऐं हुन ते फ़र्ज़ बि कोन्हे। 40 सुवाल नबी घणा उलुल अज़म उन्हनि में घणा जवाब ॾिनई त अंबिया सभु 1.25 लख आहिनि पर उलुल अज़म सभिनि में 313 आहिनि पर सभिनि जो सरदार मुहम्मद करीम आहे। 41 सुवाल उहे 4 शयूं जंहिंजो असुल हिकु आहे
पर उन्हनि जो रंग मज़ो मुख़्तलिफ़ आहे। कहिड़ियूं आहिनि? जवाब ॾिनई उहे 4 शयूं असुल में हिकु आहिनि, पर रंग मज़ो मुख़्तलिफ़ अथनि। से कहिड़ियूं आहिनि? वात, अखियूं, नक ऐं कन। अखियुनि जो पाणी ॻाढ़ो थींदो आहे, कननि जो पाणी खारो थींदो आहे, नक जो पाणी किनो हूंदो आहे, वात जो पाणी मिठो हूंदो आहे। असुल हिकु आहे, पर चइनी जो मज़ो ऐं रंग मुख़्तलिफ़ आहे। 42 सुवाल आहे, नकीर छा आहे? जे नकीर चइबो आहे खोखड़ीअ जे पुठीअ जे मथां हिकिड़ो गोल नुक़्तो हूंदो आहे, हुनखे नकीर चइबो आहे। 44 सुवाल आहे, फतील छा आहे? जवाब ॾेई फतील खोखड़ीअ जे चीर में धागे जे मिसलती शइ हूंदी आहे। 45 सुवाल आहे, सुंद छा खे चइजे? जवाब आहे सुंद रिढुनि जे उन खे चइबो आहे। 46 सुवाल आहे, लबद छा आहे? जवाब ॾेई लबद बकरिन जे डास खे चइबो आहे। 47 सुवाल आहे, तम छा आहे? जवाब ॾेई तम अॻियुनि उम्मतुनि जे लाइ ज़िक्र अचे थो। 48 सुवाल आहे, त गॾु पंहिंजे आवाज़ में छा चवंदो आहे? 48 सुवाल जो जवाब हीअ आहे त गॾु जंहिं वक़्त में शैतान खे ॾिसंदो आहे उन महिल चवंदो आहे लानल्लाहुल मुस्तआज़ीन, जेके ज़ुल्म सां ढल वसंदा आहिनि अलाह तन ते लानत करे। ढल टैक्स अॼुकल्ह जो ज़ोरी वारो नाको सभिनी में अची वियो, गॾो बि पिटेनि थो पियो। ओ मुंहिंजा अदा उन खां बाद में 49 सुवाल आहे, त ढगो रंभ में छा चवंदो आहे? जवाब इहा त ढगो चवंदो आहे सुब्हानल्लाहि व बिहम्दिही। कुतो भौंक में छा चवंदो आहे? 50 सुवाल आहे। जवाब इहो त कुतो पंहिंजे आवाज़ में चवंदो आहे वैलुन लिअहलिन नार मिन गदबिल जब्बार, जेके दोज़खी ख़ुदा जे कावड़ जे करे जहन्नम में वेंदा तन जे लाइ वॾो वैल आहे। 51 सुवाल आहे, घोड़ो हिड़क में छा चवंदो आहे? जवाब आहे घोड़ो पंहिंजे आवाज़ में चवंदो आहे सुबहान हाफ़िज़ी इज़ा तफ़तिल अबताल बिल अबताल वश्तातिल रिजाल बिल रिजाल। ओ मुंहिंजा मौला तूं पाक आहे जो तूं मूंखे जंग खां बचायो आहे। जंहिं महिल जंग में मर्द में मैदान में विढ़ंदा आहिनि, मुंहिंजा ख़ालिक तूं पाक आहे जो तूं मूंखे जंग खां बचाए छॾियो आहे। 52 सुवाल आहे, मोर पंहिंजे ॿोलीअ में छा चवंदो आहे? जवाब इहा त चवंदो आहे अर्रहमान अलल अर्श इस्तवा, रब करीम पंहिंजे अर्श ते इस्तक़रार वरितो आहे। 53 सुवाल आहे, उठ छा चवंदो आहे? जवाब आहे उठ पंहिंजे आवाज़ में चवंदो आहे हस्बी अल्लाह व कफ़ा बिल्लाहि वकीला। हिकिड़ो अहिड़ो बि आहे जो न जिन आहे न इंसान आहे, पर उन ॾांहुं अलाह ताला वही कयो आहे, उहो छा आहे? जवाब ॾिनई 54 साल जो जवाब, उहा माखीअ जी मख व औहा रब्बुक इलन नहल अन तखिज़ी मिनल जिबाल बुयूता। रब ताला जी ज़ात बाबरकात माखीअ जी मख ॾे वही करे चवे थो ओ माखीअ जी मख तूं जबलनि में वञी घर बणाए। दुरूद मुंहिंजे हबीब ते अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना नबियना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि वसल्लम। 55 सुवाल आहे, तित्र ॿोलीअ में छा चवंदो आहे? तित्र ॿोली में चवंदो आहे सुबहानल्लाहि रब्बिल अर्श अम्मा यसिफून। अर्श जो रब पाक आहे, माण्हू हुन जे तरफ़ जेके वसफ़ूं करे निस्बतूं कनि था उन्हनि खां पाक आहे। माण्हू चवंदा अलाह खे पुट आहिनि धीअर आहिनि, तित्र बि चवे थो त रब उन खां पाक आहे। आम तरह माण्हू जेका ख़ुदा जी वस बयानु कनि था ख़ुदा तंहिंखां पाक आहे। बुलबुल पंहिंजे ॿोलीअ में छा चवंदी आहे? 52 सुवाल, बुलबुल चवंदी आहे सुबहानल्लाहि हीन तुमसून व हीन तुस्बिहून। रब जी तारीफ़ हमदो सना पाकाई आहे सुबह बि त शाम बि। ॾेडर पंहिंजे आवाज़ में छा चवंदो आहे? 57 सुवाल आहे। ॾेडर वीचारो चवंदो आहे सुबहानल्लाहिल माबूद फिल बरारी वल कफ़ार। मुंहिंजो रब पाक पाक आहे, अहिड़ो रब पाक आहे जो बरनि ऐं बहरनि में झरनि ऐं झंगलनि में रब जी हमद ऐं सना पई हले। ऐलान वारो डंढोरो वॼाईंदो आहे, उहो डंढोरे मां आवाज़ कहिड़ो निकिरंदो आहे? 58 सुवाल, जवाब न जो ही आहे त डंढोरे मां आवाज़ निकिरंदो आहे सुबहानल्लाहि हक़्क़न हक़्क़न उन्ज़ुर या इब्न आदम फी हाज़िहि दुनिया शर्क़न व ग़रबन मा तरा फीहा अबदन यबक़ी। रब पाक हक़्क़ा हक़्क़ा पाक ओ आदम जा बचड़ा ओलह ओभर हिन दुनिया में निहार तोखे को बाक़ी नज़र अचे थो, हर शइ फना है, हमेशह रहण वारो मुंहिंजो रब्बुल आलमीन।
59 साल रात ऐं ॾींहुं केॾांहुं वेंदा हल जवाब इन जो इहो आहे त अल्लाह जे इल्म में हूंदा हल ॿिए कंहिंखे ख़बर कान्हे न मलाइकनि खे न जिन्ननि खे राति काॾे वेंदी आहे त ॾींहुं काॾे वेंदो आहे आख़िरी जेको 60 साल आहे उहो ही आहे अल्लाह ताला जो बानो फरमाए थो सवाल आहे त इस्म आज़म छा आहे अल्लाह जो बानो फरमाए थो इस्म आज़म जी का बि हद न आहे पर ही बि इस्म आज़म आहे व इलाहुकुम इलाहुन वाहिदुन ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम असांजो माबूद हिकिड़ो ई रब आहे ऐं उहो रब करीम आहे जेको रहमान बि आहे रहीम आहे जंहिंमहिल 60 साल ख़ुदा जे वलीअ ॿुधाए पूरा कया तंहिंमहिल सभिनी जूं आङुरियूं ॾंदे अची वियूं सभिनि जे आॾो का बि गुंजाइश कान रही ख़ुदा जे वलीअ फरमायो अञा सुवाल कयो त ॿुधायांव जे न त मुंहिंजो हिकिड़ो सुवाल आहे मूंखे मुंहिंजे हिकिड़े सुवाल जो जवाबु ॾेई छॾियो आलिम चयो हाओ हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह आख़िरी हिकिड़ो सुवाल कयो हिकु रांझू लखांदा मट यादा ॻाल्हि ॿुधो तूं जे 60 सालनि जा जवाब ॾिना अथमि पर अञा ॿिया 60 सुवाल कंदे त बि ॾींदोसां मुंहिंजे हिकिड़े सुवाल जो जवाबु ॾे त जन्नत जी कुंजी छा आहे आलिम ख़ामोश थी वियो यहूदनि जो राहिब ख़ामोश थी वियो ठप ठरी वियसि का वर्दी कान ॾिनई चप पियो चटे ख़ुश्की चढ़ी वियसि सभई उथी बीठा ओ असांजा राहिब ओ असांजा मौलवी ओ असांजा रूहानी पेशवा मानियूं पघारूं हराम करे छॾियूं असां तो ते ख़र्च कया हुन तोखे 60 सुवालनि जा जवाब ॾिना तूं हिकिड़े सुवाल जो जवाब नथो ॾी उहो राहिब चवण लॻो जवाब त अचे थो पर तव्हां कावड़जी वेंदव न को न कावड़ बासे ते वाइदो कयो जे वाइदो आहे मूंसां गॾु मुतफ़िक़ थींदव चयो तोसां मुतफ़िक़ थींदासीं जे भला जेकॾहिं तव्हां मुतफ़िक़ आहियो वाइदो था कयो त ॿुधो सवाल अबू यज़ीद बिस्तामी जो आहे त जन्नत जी कुंजी कहिड़ी आहे अदा जन्नत जी कुंजी आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जंहिंमहिल उन यहूदनि जे राहिब ईअं चयो आहे त जेके हज़ारे उते राहिब जा मुरीद वेठा हा यहूदी वेठा हा उहे यक ज़ुबान चवण लॻा ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जंहिंमहिल सभु मुस्लमान थी विया त उन वक़्तु वरी अल्लाह जे ज़ात बाबरकात वटां इल्हाम थियो ओ अबू यज़ीद बिस्तामी इहो ई कमु हो जो मां तोखे यहूदनि जे ईदगाह ॾे मोकिलियो आहे जो तुंहिंजे हिकिड़े धक सां हज़ारे मुस्लमान बणिजी विया अहिड़नि जे लाइ छा सां फरमायो रहिया अथई राति सुबुह वेंदा साबिरी लुअ लुअ मंझ लतीफ़ चए कर तन्हीअ जी तात संदी जोगिन ज़ात भेरे कंहिं भाग मिड़े अल्लाह तॾहिं फरमायो आहे इत्तक़ुल्लाह वकूनू मा सादिकीन शाह साहब अहिड़नि जे लाइ ईअं बि फरमाए थो जा आहीन ओ ताकुन में ताकी वटन वे हो सामी सफ़र हलिया दूर चिता एॾे हो छॾे सुख साणे हो मथे गंगा गजिया अल्लाह जे बाननि सॼी ज़िंदगी अल्लाह पाक जे ख़ल्क़ जी ख़िदमत करे दीन जो रंग लगायो आहे हिन मां हिकिड़े पासे हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह जी फैज़ ऐं करामत ऐं सोहबत जी ख़बर पवे थी ऐं ॿिए नंबर में इन मां इहा बि ख़बर पवे थी त कलमे शरीफ़ जी एतिरी त बरकत आहे जो हिकिड़े कलमे हज़ारनि जे तादाद में यहूदनि खे मुस्लमान बनाए छॾियो आहे कलमो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात जे हदीस मुताबिक़ एॾो फज़ीलत वारो आहे जो पाण करीम फरमायो क़यामत जे ॾिहाड़े 7 ज़मीनूं ऐं 7 आसमान बि जेकॾहिं तारादी जे पुण में रखिया वेंदा ऐं ॿिए पासे कलमे पाक खे रखियो वेंदो त 7 ज़मीनुनि 7 आसमान खां ॻरो थी पवंदो अल्लाह ताला जे वलियनि जी सोहबत काराइती आहे अल्लाह तबारक व तआला जे वलियनि जी सोहबत रंग लॻाईंदी आहे ऐं जेको ख़ुदा जे वलीअ जे सोहबत में अची फैज़ वारो थींदो आहे उहो कतई कॾहिं बि गुमराह न थींदो आहे उनजो फैज़ हमेशह हूंदो आहे इहो ई बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह हो जंहिंजी निगाह सां कई मर्द कई औरतूं जेके गुमराह हा ज़ानी हा शराबी हा सोहबत में अचण खां बाद में अल्लाह जा नेक ऐं सालिह बाना बणिजी विया इन ख़ुदा जे कामिल अकमल ख़ुदा जे प्यारे बानड़े जी वफ़ात 1261 हिजरी में आहे उन अल्लाह ताला जे कामिल वलीअ जी मज़ार मुबारक बगदाद शरीफ़ जे शहर में आहे
उन अल्लाह तबारक व तआला जे प्यारे बानड़े जो फैज़ एतिरो वसीउ आहे जो तरीक़त जा साहिब सभई हिनखे चवंदा आहिनि त असांजे तरीक़े वारनि सभिनि जो सुल्तान आहे, सभिनि जो बादशाह आहे। उन ख़ुदा जे कामिल बाने हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह, जंहिंजो नालो तैफूर बिन ईसा बिन सरोशान हो, ऐं इहो अल्लाह जे बाने जो फैज़ हो जंहिं ख़ुदा जे ख़ल्क़ खे तमामु घणो फैज़ वारो बणायो। अल्हम्दुलिल्लाह मूंखे ख़ुशी हिन ॻाल्हि जी आहे त मां हिकिड़ो पुराणो दोस्तनि सां वाइदो कयो हो त अॻे मां हिकिड़ी महफ़िल में सिर्फ़ु 20 सवालनि जा जवाब ॾेई सघियो हुउसि, ऐं काफ़ी दोस्तनि जे मुतालबे खां बाद अल्हम्दुलिल्लाह ख़ुदा मूंखे मौक़ो नसीब फरमायो जो मां तमामु 60 सुवालनि जा जवाब तव्हांजे ॾाढो पेश कया आहिनि। उमेद त तव्हां दोस्तनि मां फ़ाइदो वठंदा ऐं मूं गुनाहगार जे लाइ दुआ घुरंदा ऐं दुआ सां गॾोगॾु मुंहिंजे औलाद लाइ बि दुआ घुरंदा। अल्लाह ताला उनखे नेक सालिह आलिम बा अमल बनाए। हर मुस्लमान खे ख़ुदा ताला अल्लाह जे बाननि जी सोहबत नसीब फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।